राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज एम्स के दीक्षांत समारोह म घलो होइन शामिल। किहिन कि डॉक्टर के काम बहुत ही कठिन अउ चुनौतीपूर्ण होथे। सफल चिकित्सक छात्र मन ला स्वर्ण पदक से करिन हवे सम्मानित। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान एनआईटी दीक्षांत समारोह के बाद एम्स के समारोह में भी शामिल होइन। ए मौका में राष्ट्रपति ह किहिन कि एम्स जैसे प्रतिष्ठित संस्थान में जेमन मन ला शिक्षा प्राप्त करे के मौका मिलथे, ओमन निश्चित रूप से काफी सौभाग्यशाली और प्रतिभाशाली व्यक्ति होथे। यहाँ से शिक्षा प्राप्त करके कोई भी व्यक्ति अपन प्रतिभा ला बड़े मंच में साबित कर सकत हे। उनकर कहना रहिस हे कि मेडिकल के क्षेत्र में काम करना आजकल बहुत जिम्मेदारी और चुनौती के काम हो गए हे, काबर कि लोगन मन के अपेक्षा भी एक डॉक्टर से बहुत ज्यादा होथे। एकर सेती मेडिकल प्रोफेशनल के तौर पे जो भी व्यक्ति करियर बनाथे, ओकर सामने ईमानदारी और निष्ठा से काम करे के अलावा और कोई भी विकल्प मौजूद नहीं रहे। उनकर कहना रहिस हे कि केवल भावुकता से मेडिकल प्रोफेशन में सफल होना असंभव हे। एकर सेती लगन और उच्च स्तरीय एकाग्रता के जरूरत पड़थे। उनकर कहना रहिस हे कि रायपुर में एम्स संस्थान के उपलब्ध होए से यहाँ दूरस्थ आदिवासी क्षेत्र में रहने वाला मरीज मन ला निश्चित रूप से काफी अच्छा और प्रभावशाली इलाज उपलब्ध होवत हे। एकर सेती एम्स के इलाज व्यवस्था के विस्तार होना भी आवश्यक हे। ब्यूरो रिपोर्ट, अतलंघा न्यूज।